हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम। मैं घूंघट वाली 960 अपने यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत करती हूँ। तो दोस्तों, आज मैं लेकर आई बहुत ही प्यारा सा एक चुटकुला उठान गीत। आप सबको कैसी लगी गीत कमेंट में ज़रूर बताइएगा। प्लीज़ मेरे चैनल को आगे बढ़ाइएगा। घर में भयनी एक लल्ला हो बुआ हल्ला मचावई। घर में भयनी एक लल्ला हो बुआ हल्ला मचावई। हल्ला मचावई बुआ हल्ला मचावई। हल्ला मचावई बुआ हल्ला मचावई। अरे शोर भयल सारा मोहल्ला हो बुआ हल्ला मचावई। शोर भयल सारा मोहल्ला हो बुआ हल्ला मचावई। घर में भयनी एक लल्ला हो बुआ हल्ला मचावई। दुआरे मचावई अंगने मचावई। दुआरे मचावई अंगने मचावई। अरे चढ़ के मचावई दुई तल्ला हो बुआ हल्ला मचावई। चढ़ के मचावई दुई तल्ला हो बुआ हल्ला मचावई। हमरे भयनी एक लल्ला हो बुआ हल्ला मचावई। हमरे भयनी एक लल्ला हो बुआ हल्ला मचावई। के हो लुटावई हाथ के कंगनवा। के हो लुटावई हाथ के कंगनवा। के हो लुटावई अपन छल्ला हो बुआ हल्ला मचावई। के हो लुटावई अपन छल्ला हो बुआ हल्ला मचावई। मम्मी लुटावई हाथ के कंगनवा। दादी लुटावई अपन छल्ला हो बुआ हल्ला मचावई। दादी लुटावई अपन छल्ला हो बुआ हल्ला मचावई। घर में भयनी एक लल्ला हो बुआ हल्ला मचावई।